ঠেল জিবের ভাই আবার কি ঠেল খুব ভাই রোজ হাত গাড়ি চালাচ্ছি কি ঠেলে চোর হবে ভাই গাড়ি এখন পরেशान कर दिया था এখন গাড়ি এখন বদলাই দিবা হবে এই গুটি না না হিতে আগু দি ও আগুতে তো একদম अजब अजब काम करी ঠেল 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 ও জলদি উঠ ले ले हगेल हगेल ये भाई खाली क्यों खराब बोल बोल कोई बात ना की तो गाड़ी का लगा दे स्टैंड लगा जल्दी लगा की बजे भा खाली जी ना भाई हां ठीक है बोट बोल भाई बोल को भाई ये हरा लुबो ना पिला लुबो किसे पिला की को चेक भाई এটা हरा दिल के भाई আমি लूडो नहीं खेली तो सक देखे लूडो खेलवार मन में लूडो निकली तो लूडो खेलो हमरा की लूडो खेलने वाला लगी एक तो परेशानी হয় না আমরা দেশে গাড়ি কান নিয়ে ওখানটা দেশে পাঞ্চার হয়ে গেলে তো গাড়ি নিয়ে যাচ্ছে আজকে তো লুডো খেলাম